नमस्कार प्रणाम। हम खेसारी लाल यादव सबके गोड़ छुके गोड़ लगतनी। और ये काल एगो गाना हमारे रिलीज होखे वाला बा, चुमा चाटी के पार्टी। वेब म्यूजिक से होता। हमारा आशा ना विश्वास बाकी वाला लोग ओकरा के अपना पावर के साथ ढेर सारा मोहब्बत दे। ऐसे सारेगामा भोजपुरी से भी एगो हमार गाना रिलीज भरल जौना के वो लोग बहुत प्यार देनी। करीब 2 मिलियन के आसपास होखे वाला बाकी शायद हो गई बा। ओकरा बाद खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर भी जौन रहा गाना वो लोग 9 नंबर ट्रेनिंग तक लेके आनी होकरा के दिल से आभार प्रकट करतानी कि नया साल आवे से पहले वो लोग इतना बड़ा प्यार खेसारी के देनी। अब वो सबके अपन पावर काल दिखावे के बाद शेयर से लेके कमेंट से लेके और खूब सुनी चुमा चाटी के पार्टी। और बहुत खूबसूरत गाना बा जो उनके राइटर पवन बाबा बानी होकर और वेब म्यूजिक से रिलीज होता चुमा चाटी के पार्टी। तो रोलिंग के काल अपन पावर दिखावे के बा कि कितना मोहब्बत रोलिंग। ऐसे तो मोहब्बत रोलिंग करबे करी ले, लेकिन काल वो सबके परीक्षा बा। काल दबा के प्यार देवे के बा। ऐसे जे काल लास्ट गाना हमारा रिलीज होता, एक बाद कोनो नया साल के गाना ना हुई। अब जौन भी हुई लोकगीत हुई के बीच में। तो ढेर सारा प्यार अजय सिंह राजपूत। धन्यवाद भाई जी जे भी आए सबके प्रणाम। और पवन बाबा के लिखल वो गाना है चुमा चाटी के पार्टी। तो बस ये कहे खातिर हमें नहीं है। और लोग सारेगामा भोजपुरी पर भी बहुत प्यार देनी है। करीब 2 मिलियन होखे वाला बा। नया साल के कोनो पहला गाना बा कि मैंने इतना जोर शोर से लोग मोहब्बत देनी ओकरा के। तो दिल से प्रणाम बा और यही मोहब्बत देते रही लोग। और नया साल खातिर जितना भी लोग बा, पुराना जौन बीतल तो गड़बड़े बीतल है, लेकिन ईश्वर से प्रार्थना करब कि पूरा देश पर नया साल के एगो नया उमंग लेके आवे और नया साल में हमनी के जीवन खुशहाल कटे, 2020 की तरह ना कटे। जौन बीत गई आई कैसे, जौन झर गई फुलाई कैसे। तो ठीक बा, जीवन में दुख सुख लागल रहेला सबका खातिर। तो बस हम यह कहल चाहतनी कि काल इतना प्यार दी कि हाँ लागे जहाँ यार ऐसे तो आप लोग प्यार देते ही हैं। और दिल से प्रणाम सबके जितना लोग हमारे से जुड़ल बा लाइव में, सबके प्रणाम कि रहुआ लोग अपन ख्याल रखी। और नया साल के ढेर सारा शुभकामना रहुआ सब खातिर कि लोगों के जीवन में ऐसे ही खुशी आवत रहो। वेब म्यूजिक पर कल रिलीज बा चुमा चाटी के पार्टी। तो देखी सुनिए और ढेर सारा प्यार दी। लव यू ऑल। गुड नाइट।